तो लेऊ हम चाहब कि कवि किशन जी रोरे रहीला लागेला कि रो मोरेंग में रहीला, लेकिन जब रोरे जाइला कहीं देश विदेश में कार्यक्रम करेले, जब अंतर्राष्ट्रीय हवाई अड्डा में रोर संगे सेल्फी लेके, लेकिन रोरे मन आदि मन परेशान रहे ना, प्रयास करे ना, से बेरा लागेला कि कलाकार कर का ऊंचाई है। बहुत बहुत स्वागत है अपने कर फिर से एक बार। एक और गीत हम आपसे निवेदन करेंगे, उसके बाद फिर हमारे और स्टार कलाकारों का यहाँ पर आज जमावड़ा है। और एक गीत कवि किशन बाबू बटले। बहुत बहुत धन्यवाद। जोड़ी তোকে বহলালো রাহানি, তোকে মোহে দেখি রহ জামটুলি মেলা ডালে দিলি রে মোর দিলি লাগে রে মোর দিলি গাড়ি গেল আরে হে মন বসি গেল রে মোর দিলি রে মোর দিলি লাগে আরে মোর দিলি গাড়ি গেল আরে হে মন লাগি গেল রে মোর দিলি রে মোর দিলি লাগে। তোকে মোহে দেখি রহ তোকে মোহে দেখি রহ জামটুলি মেলা ডালে জামটুলি মেলা ডালে দিলি রে মোর দিলি লাগে আরে মোর দিলি লাগি গেল আরে মন লাগি গেল রে মোর দিলি রে মোর দিলি লাগে রে মোর দিলি গাড়ি গেল আরে মন লাগি গেল রে মোর দিলি রে মোর দিলি লাগে। সুন্দর সুসানা দেখি রে সুন্দর সুসানা দেখি রে পাগলা পাগল লাগে পাগলা পাগল লাগে দিলি রে মোর দিলি লাগে রে মোর দিলি গাড়ি গে হায় রে মন লাগি গেলে রে মোর দিলি রে মোর দিলি লাগে রে মোর দিলি গাড়ি গে আরে হে মন লাগি গেলে রে মোর দিলি রে মোর দিলি লাগে। आपने मन सुनत है बबलू मोबाइल बैठवा। पतली कमरिया में रे पतली कमरिया में दिली गाड़ी गेले रे मन লাগি গেলা মোর দিলি রে মোর দিলি রে মোর দিলি লাগে রে মোর দিলি গাড়ি গেল আরে হে মন লাগি গেলে রে মোর দিলি রে মোর দিলি লাগে রে মোর দিলি গাড়ি গেল कवि किशन तोर दीवाना, कवि किशन तोर दीवाना होई गेलो पागल पागल, होई गेलो पागल पागल दिल रे मोर दिल रे मोर दिल लागे रे मोर दिल गाड़ी गे पर हे मन लागी गेले रे मोर दिल रे मोर दिल लागे रे मोर दिल गाड़ी गे हर हे मन लागी गेले रे मोर दिल रे मोर दिल रे मोर दिल लागे। बोर दादा कहला है काल हमर कर गांव मोरंग में नागपुर प्रोग्राम है, यह लगन दिन में रही सुबह 10 बजे से शाम 5 बजे तक चली, तो जितने भी अपने मन चाहता ही मोरंग गांव काल चला हमरे कर अपने मन से निवेदन है कि अपने मन चला पाए। ते लेकिन खास कर दुयो भाई के हम देखी पिता न खाए लेकिन पिता कर नाम से जे मेला लगा ही आए जे बहुत बड़ा मेला में परिवर्तित हो जाए। कायलू मेला है, कायल जितना अवल संगीत प्रेमी मन ही मोरेंग गांव में एक मेला लगल जाहे। यद्यपि शुरुआत तो कोई कर रहा है इनकर पिताजी, मगर अब मोरेंग कर तमाम जनता मन तमाम सब मन सहयोग करके वो मेला के बड़का मेला में परिवर्तित कर चुके हैं। और कायल है तरी जमदार दमदार कार्यक्रम है, तो रोरेमन सब रवि और कवि राजू या जितने आवल कलाकार सरगम म्यूजिकल ग्रुप लोंगा बसिया बटले हार्दिक हार्दिक स्वागत है, रोरेमन के शोभ के न्योता है। तो लेऊ हम चाहब कि कवि किशन जी रोरे रहीला लागेला कि रो मोरेंग में रहीला, लेकिन जब रोरे जाइला कहीं देश विदेश में कार्यक्रम करेले, जब अंतर्राष्ट्रीय हवाई